नमस्कार, स्वागत बा रउआ सबके केहू खास बा में। आज हमने के साथे बानी एगो ऐसन व्यक्तित्व जे कि गोपालगंज बिहार के गलियन से निकल के देश के राजधानी दिल्ली में ना खाली अपने मेहनत से शिक्षा जगत के ऊंचाई के छूनी, बल्कि भोजपुरी भाषा और संस्कृति के सम्मान दिवाले में लगातार लागल बानी। सत्यवती कॉलेज दिल्ली विश्वविद्यालय में हिंदी के एसोसिएट प्रोफेसर डॉक्टर मुन्ना पांडे जी न केवल सशक्त अध्यापक बानी, बल्कि लोक साहित्य, रंगमंच, बोली और ग्रामीण संस्कृति चेतना के पैरोकार भी हैं। समाज, सिनेमा, साहित्य और भोजपुरी अस्मिता खातिर यहाँ के योगदान आज पूरा क्षेत्र में गौरव के बात बा। ताई आज डॉक्टर मुन्ना पांडे जी से जानल जाओ भोजपुरी माटी, भाषा, संघर्ष और इस सफलता के असली कहानी। तो आज के केहू खास बा के एपिसोड में डॉक्टर मुन्ना पांडे जी। तो सबसे पहले प्रणाम रहुआ के अपन गांव से दिल्ली तक के सफर के बारे में हमने के बताई। बहुत छोट सफर बा। वो जब कुछ समय पहले हम 12th क्लियर नहीं इंटर कॉलेज से जो कमला राय से गोपालगंज, ओकरा बाद 2 साल के लगभग 3 साल गैप रहल। तकनीकी कारण से इंटर काउंसिल से रिजल्ट अटक गए रहे। फिर हो जाके मन भर गया हमारे को पढ़ब ना। फिर दिल्ली आनी, दिल्ली यूनिवर्सिटी में दाखिला भी हमार इतने यात्रा बा। फिर ओकरा बाद से आज जहाँ बानी दिल्ली यूनिवर्सिटी के दिन बा, रामदास कॉलेज के दिन। अच्छा, सत्यवती कॉलेज और दिल्ली विश्वविद्यालय के यात्रा भोजपुरी माटी के बेटा खातिर कैसन रहे? बहुत बढ़िया। ऐसे कि अब जब हम देखा तनी कि एजा बहुत नॉन टीचिंग के स्टाफ हमरा मिलले भोजपुरी में। टीचर में लोग ना रहे, टीचर में लोकल लोग रहे, पंजाब के लोग रहे, हरियाणा के लोग रहे, राजस्थान के लोग रहे, हर जगह से लोग रहे। भोजपुरी स्पीकिंग लोग कम रहे, लेकिन जे रहे जब पता चलल कि भोजपुरिया लड़का तो वो लोग फिर जुड़ल। ओकरा बाद बहुत अच्छा। अब तो लगभग हमरा बुझाता कि कॉलेज में टीचिंग नॉन टीचिंग मिला के हमरा बुझाता 50 गो लोग होई लगे भोजपुरी बोले वाला। हमरा से लोग भोजपुरी बोलेला। सही बताइए, हमने के भोजपुरी भाषा लोक संस्कृति से अपन जुड़ाव कैसे भइल? पैदाइशी पैदाइशी रहे, लेकिन हाँ भाई हम एकरा के काम करब, एकरा के आगे बढ़ाई। हाँ, वो सवाल ऐसन बा कि बहुत प्रबुद्ध लोग हमनी के ई कहे कि भोजपुरी में तो कोनो कल्चर नहीं खे, ले दे के लौंडा नाच और ले दे के अश्लीलता वाला बात रहे कुली। तब वो दौरान हम पीएचडी करत रहनी भिखारी ठाकुर पर। ओकरा पहले मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ के बहुत नामचीन, देश के बहुत नामचीन रंगकर्मी रहलन हबीब तनवीर जी। उनका एगो नाटक पर हम एमफिल के ले रहनी। ओइजा ग्रुप में काफी लोग रहे। इनफैक्ट वो हो कि भाषा से भोजपुरी इलाके को हो तो काम करो भिखारी ठाकुर पे। तो भिखारी ठाकुर पे काम करे खातिर हमरा ओइजा से आइडिया लागल। जब भिखारी ठाकुर पे उतरनी तब एकरा भीतर के जितना लेयर रहे खुले लागल। फिर गाना तो सुनते रहनी। तो भोजपुरी से जुड़ाव का सबसे बड़ कारण तो हमारे बाबूजी, कैसे कि हमारे पिताजी श्री वसुधानंद पांडे, वो ऐसे फॉर्मली बहुत संगीत वाला कोनो आदमी नहीं, लेकिन जैसनो गीत होके चाहे हमनी के दुआर के सामने, घर के सामने ही हमनी के बगीचा हमें गांव भर के नाच रुके। अच्छा। तो बचपन से वो एगो याददाश्त में रहे नाच ओकर गाना। जैसा हमारे डायरी में अभी कम से कम 40 गो नाच के गाना हुआ। और फिर अब वो रेफरेंस लेवे खोला तो पिताजी से ले लेनी। तब पिताजी मेजर कारण रहनी। और जब हम भोजपुरी पे काम कर लगनी तब प्रकारांतर से बाकी रिश्तेदार के नहीं मालूम हमरा का रहे, लेकिन वही जैसे हमरा रेफरेंस मिला। फिर कुछ लोग से जोड़नी हम जो भोजपुरी खातिर काम करत रहे ऑर्कुट के जमाना में। ऑर्कुट से फिर फेसबुक का बाकी फिर आगे तो हिस्ट्री बा। फिर वही पर काम कर शुरू करनी कि हमार मातृभाषा हमार पहचान है, हमार संस्कृति हमार पहचान है, तो कहीं ले छुपा के रखब। तो वही जैसे फिर भोजपुरी सब जोड़नी। अच्छा, ये बताइए, दिल्ली में रह के भोजपुरी बोलल चुनौतीपूर्ण लगा कि आसान? अपना समूह में बहुत आसान। हमने के साथ दिक्कत ही बाकी हम बार बार कहनी कि भोजपुरी लोग में मिथिला, बंगाल चाहे दूसरा प्रांत के मराठी लोग चाहे पंजाबी लोग के बनिस्पत हमने के लगे ना शायद भाषाई अस्मिता के गौरवबोध कम बा। लेकिन कुछ लोग हमरा साथे जुड़ल, एजा बहुत बड़ा संख्या जुड़ल। एगो संस्था रहे आकर ओसे जुड़ल लोग रहे काफी लोग। तो एगो बहुत साहचर्य बनल। अब जे भोजपुरी वाला मिलेला चाहे वो बड़ो पद पर होके केहू, तो हमरा से भोजपुरिये बतियावेला। तो एजा आसान बा। गोपालगंज में उतरते ही चाहे सिवान उतरते ही रेलवे स्टेशन पर जाए तो पहले चाल ढाल देख के
कपड़ा लता देख के वो लागी हिंदी बतिया रउआ कहा कि चलो फलाने कागजी महला जाए के बा, सिवान स्टेशन पर उतर गई कनी कागजी महला चले के बा, तो कह के चलिए बैठी आइए। अच्छा हिंदी तो में। ओइजा हम कनी अरे यार हम कोनो फारसी थोड़े बतियावत नहीं, एइजा आसान बा अपना लोग में बतियावल। एइजा नॉन टीचिंग के चपरासी लोग हमरा से भोजपुरी में बतियावेला, टीचर लोग भोजपुरी में बतियावेला, तब ये सब ठीक बा। हाँ अच्छा ये बताइए, युवा पीढ़ी के भोजपुरी भाषा और भोजपुरी साहित्य से जोड़े खातिर असरदार तरीका कौन हो सकेला कि युवा जौन बड़े भोजपुरी क्षेत्र से आवेला वो जुड़स? देखिए सारा खेल जौन बा ना अपना लगाव कि इंटरेस्ट के तरी आवता। असल बात बा कि असरदार तरीका कोनो ना होला, सिर्फ एगो इनर सेल्फ होई, एगो अंदर से आवाज आई कि हमरा अपना भाषा माने युवा खातिर के काम खुद करे से अंदर से खुद से, क्योंकि वो जब लाज छोड़ दी ना कि हम भोजपुरिया हैं, अरे भाई मातृभाषा है, माई से ही भाषा में बतियावेला, अस्मिता बोध के जौन बात करनी है, जैसे गौरव हो जाए कि हमार मातृभाषा में कहीं ठास के बोल सकेला, एकदम ठाठ से बोलब, एकदम टांसदार आवाज से बोलब, अपने आप वो दिन ठीक हो जाए। हमनी का कोनो दिक्कत नहीं, हमनी के बोलते बहुत गौरव लगे, चाहे ट्रेन होके, मेट्रो होके, जहाज होके, हाँ तो हाँ बात खत्म। हाँ एमे कौनो बात के लाज बा। अच्छा ये बताइए, पढ़ाई लिखाई के दौरान कोनो ऐसन घटना जो अभी तक मुन्ना पांडे के जेहन में होखो, हाँ भाई एगो घटना घटल, दिल्ली होके चाहे गोपालगंज जहाँ भी रुआ पढ़ाई करनी? स्पेसिफिक कोनो याद के लिए तो बड़ा मुश्किल बा, लेकिन हाँ थिएटर के लेके ही हिंदी के थिएटर के बहुत हम मुरीद रहनी, लेकिन अगर थिएटर पर हम बात करी तो में हम भोजपुरी के नाटक देखल शुरू कैनी। अच्छा महेंद्र बाबू के नाटक रहे लुटकी वगैरह मिला श्रीराम सेंटर में, हम कहीं अच्छा भोजपुरी में भी नाटक होता। अच्छा ओकरा बाद पोएट्री में ऐसे ही काफी लोग मिलल, फिर लिटरेचर के लोग काफी मिलल, टीचर लोग ऐसा मिले लगल जे भोजपुरी के लेके एक ठीक ठीक राय रखत रहे। और ओकरा बाद एगो और बड़ा टर्निंग पॉइंट ही आई, हम एजा के संदर्भ में बताओ कि जब हिंदी बचाओ मंच टाइप के कौन संस्था खुली खड़ा भइली सन, भोजपुरी के हिंदी के बनिस्बत खड़ा करे कोशिश भइल, भोजपुरी वाला लोग हिंदी के दुश्मन है लोग, ओकर ई बात हमरा रुचल ना, तो हम असल में ओजा वो लाइक माइंडेड लोग से मिलल शुरू करनी, जो पब्लिक इंटेलेक्चुअल रहे, और वो लोग से राय लिहल जब शुरू करनी, तब एगो राय बनल शुरू होल कि ना ए पर बात की जरूरी भाई। हमर बुझा तक वो लोग से जितना लोग सब मिलनी वो सब हमार खाती वालों के बड़ा, कि उनका बदौलत हम एजा खड़ा बनी। जी अच्छा, अपन रिसर्च में भिखारी ठाकुर के उनकर नाटक के जो एथी कनी ओकर अनुभव तनी हमने के बताइती। देखिए भिखारी ठाकुर के साथ रिसर्च में एक बड़ा दिक्कत हम देखनी, अमूमन भिखारी ठाकुर के रचना कर्म व्यक्तित्व पर बात हो जाला, लेकिन जो उनकर डिस्कर्सिव फॉर्मेशन बा नाटक के, समाज के लेके, स्त्रियन के लेके, सामाजिक विषमता के लेके, ऊपर बात करे के ऐसे जरूरी रहे कैसे कि ओहू में जितना भी काम होला ना ये खास तरीके के कास्ट फ्रेम में सेट कर दिया जाला भिखारी ठाकुर के, और सारा लड़ाई वही जब कि जौन भी बड़ जेहू हमनी के प्रतिनिधि बा जे भी वो अगर एगो खास आइडेंटिटी से बांध दिया जाए ना तो फिर ओकर इमेज गिरेला। एक सबसे बड़ा शिकार महेंद्र मिश्र भेल बड़े भोजपुरी में, खाली अपना कास्ट के लेके, लेकिन भिखारी ठाकुर कास्ट पर उतना मुखर नहीं कर, केहू से पूछ ली कि भिखारी ठाकुर अगर कास्ट वाला एंगल पर गिनब तो भिखारी ठाकुर के पूरा जर्नी में उनका हर तरीके के समाज के लोग के हाथ रहे। फिर भिखारी ठाकुर के आपन एगो नाई बहार में छोटा सा वेज के लेके सवाल के अलावा कहीं कास्ट के लेके मुखर सवाल नहीं है। स्त्री के पक्ष बा, पलायन के पक्ष बा, इस सामाजिक विषमता के पक्ष बा, लेकिन सामाजिक विषमता आर्थिक तौर पर लालसा रहे जो भारत जीती, छुरा चला के दाम कमाई थी, छुरा मने उस तरह। हाँ हमनी के तो भोजपुरी में तो ये तरीका के रहे। तो हम यही बात पर तो भोजपुरी के संस्कृति मूलक अध्ययन पर काम करेंगे भिखारी ठाकुर के नाटकन के संदर्भ में, तब ये सब बहस से गुजरनी है। अच्छा ये बताइए, भोजपुरी रंगमंच लोक नाटक जो होला ओकरा माने रउआ नजर में का चुनौतीपूर्ण बाटे आज के समय में? ऑडियंस प्लस हाँ प्लस फंडिंग के भी। दर्शक ओइजा बाड़न अपना इलाका में, और अपना इलाका में लड़ाई का बा कि जो परफॉर्मिंग आर्ट बा अपना के यहाँ के ओकर एगो सेट फॉर्मेट ट्रेडिशन रहल नहीं है, तो उ कन्वर्ट भइल नाच से फिर कन्वर्ट भइल वीडियो में, वीडियो से फिर आयल ऑर्केस्ट्रा, और अब जौन उ परफॉर्मेंस बा ऑर्केस्ट्रा वाला वो जरूरत से ज्यादा अश्लील बाटे और फालतू बा, वो हमनी के कल्चर के रिप्रेजेंट नहीं करत। तो ये समस्या तबाह हो जा। मेन चुनौती ऑडियंस के ही बा, दूसरा सरकार के भी उदासीनता बहुत बड़ बा। हाँ जो जे करता माने थूथुन पर लाठी आड़ के करता।
अच्छा, भोजपुरी में अश्लीलता के आरोप बा आ साहित्यिक और अकादमिक स्तर पर एगो शिक्षक के तौर पर और उन्हें का विचार बा कि एकरा के कैसे एगो अलग मुकाम देहल जा। अश्लीलता थी इरोटिक तो धागा भर के फर्क बा, लाइन ड्रॉ होला ओमे निकली ओकरा बाद उ चीज बदल जी। आरोप अश्लीलता के लगावा था, अश्लीलता देखल जरूरी बा काहे लगा था। तो वो पूरा जब ट्रेडिशन के देखल जाए तो पता चली कैसे हमनी के पूरा लोक विधा कैसे शिफ्ट भइल दुई अर्थी फिर एके अर्थ वाला अश्लील फर्क से डायरेक्ट ओकरा बाद कास्ट केंद्रित शुरू हो गई। तो अश्लील तो उहो बा, न्यूड पेंटिंग देख के हो सकता कि आर्ट पीस लागे, लेकिन हो सकता साड़ियों में वो बहुत हिंसक और अश्लील लाग सकता नहीं। ठीक बा, मतलब हमनी के सौंदर्य के जो जड़ीभूत एगो अवधारणा बना ओकरा के हमनी के ब्रेक करत करत ए लेवल तक चल गई बनी सन कि ओकरा ऊहात्मक हो गई, हास्यास्पद हो गई, एकदम मजाकिया हो गई, लाइन से हट के एकदम वो है ही नहीं। वो भोजपुरी है ना, वो भोजपुरी सिनेमा के भोजपुरी अमेरिका के भोजपुरी बुझाला, ये पता ना कौन भोजपुरी बोला था लोग। तो कई बेर ई दिक्कत होला साहित्यिक तौर पर जब भी हमनी के जूझे नहीं सन तो लोग कहला कि भोजपुरी तो अश्लील भाषा है। भाषा अश्लील कहाँ होले, भाषा अश्लील होले, व्यवहार में अश्लीलता बा। कई बार आदमी कपड़ा पहन के बिना बोलले चल के खाली या अपना एक्शन अश्लील हो सकेला। अच्छा बताइए, डिजिटल जमाना में भोजपुरी या भाषा के साहित्य के फैलाव कितना तक संभव है रोआ नजर में? बहुत ज्यादा, कैसे कि अभी सूचना क्रांति के दौर बा, सब चीज काम होता बहुत बढ़िया। एगो जे भी देखा था हम तो कहब कि ओकरा यायावरी वा भोजपुरी देखे के चाहिए। स्टोरी टेल ऐप है, अपना तरीके का पहिल का भोजपुरी का ऐप बा और एप्पल पे भी और विंडोज पे भी वो उपलब्ध बा। और का कहल जाला ओकरा के एंड्रॉइड पे का बा कि ओमे दुनिया भर के लिटरेचर भोजपुरी मौजूद बा और भोजपुरी साहित्यांगन भी तो आवते बा, किताब हमनी का गइल बा सुनल चाहतन तो ओकरा के केहू के गोरकी से लेके प्रेमचंद तक, टॉल्स्टॉय से लेके केहू डिकेंस तक वो जब मौजूद बा। और एक और सबसे कमाल बात बा कि ये सब के अइला से ना भाषा के विस्तार और ही संभव हो गई बा। कैसे कि अभी डिजिटल एरा में देखे हुआ मिंटू भोजपुरिया, आरजे चोखा, वायरल कलाकार जो लड़का करा था उज्जवल, इतना शानदार काम बा। कल जोकर पे एगो वीडियो डल रहा है, माइग्रेशन पर्सनल रिलेशन पे तो डलबे करेला, लेकिन कल जोकर पे डल रहा है। हम ओकरा कहा नहीं कि तू एगो लाइन ड्रॉ कर दहला, आज बहुत प्रभावित कैला। तो काफी लंबा चौड़ा बातचीत होला हमनी के। तो ये सब वहे लड़का हो समझे भोजपुरी में करके आगे बढ़ता रहा। उज्जवल पांडे भी बनावत रहेला कबो कबो, एगो नया लड़का बहू हो। बहुत पहले अश्विनी रुद्र के फिल्म आई रहे ललका गुलाब, हम कहे यूट्यूब पे लोग देखे ओकरा के भोजपुरी में कुछ कायदा काम भइल बा। अमित झा के काम बटे ऊपर बहुत सारा। तो ये चक्कर में हमनी के वो पढ़बे ना करी कि भोजपुरी का होता, सर्च करे तो वो बहुत मिले, चुने का रहुआ बा कि हमनी के रिप्रेजेंटेशन का बा का देखल चाहता है। अच्छा, गांव और शहर में भोजपुरी के जो भोजपुरी बोली बदलता धीरे धीरे, उससे का पहचान ओकर कहीं गुम होता, पहचान गुम नहीं होता। हमनी के एक सबसे बड़ा साजिश तो हम मीडियम के माने नहीं। मीडियम माने सिनेमा देखी ना रहू, जितना भी भोजपुरी के बड़ा आर्टिस्ट बाड़े जे अच्छा बदली लोग ही है जो बिगड़ ले कैसे कि फैन बेस बा। आइलो जॉन गाई लोग तो ओकरा बाद अच्छा गाइलो तो अच्छा सुनी लो, इ लोग के माइंडसेट बनल बा। इ लोग के सिनेमा के टाइटल देखनी सब हिंदी में बा, हिंदी में, हिंदी के पुअर कॉपी। ये चक्कर में हम कहते नहीं कि बदलल तबा सॉरी अपना की यहाँ एगो एथी हो गई बटे, एगो ट्रेंड हो गई बा कि तनिया सा जे नावा हो जाता तनिया सा ठीक ठीक तो भोजपुरी छोड़ के तुरंत लागत लोग फारसी बताओ ठीक से हिंदियों नहीं लोग हम कहते हैं ना जी, बुझाता नहीं हम जो बोल रहे हैं। अब जो ई हिंदी कौन है भाई, न ठीक से मगही बा, न ठीक से मैथिली बा, न भोजपुरी बा, न ठीक से बिहारी हिंदी पूरा। भोजपुरी के तो लोप कईल बड़ा मुश्किल बा, पता बा काहे? ऐसे हम बार बार कहनी कि भाषा के पाचन तंत्र जाओ ना, भाषा के पाचन तंत्र अच्छा हुई ओकरा केहू नहीं रोक सकत आगे बढ़े से। भोजपुरी यही से कबो खत्म नहीं हो सकत, कैसे कि अगर हमनी के भोजपुरी बोले वाला अगर सरनाम में चल जाई, फिजी चल जाई, एम्स्टर्डम चल जाई, वो भोजपुरी को वो हिसाब से कोड मिक्सिंग करके बोले लागेला, तो भोजपुरी मरे वाला तो नहीं है। लेकिन हाँ, बार बार हम कहते नहीं ये बात के रिपीटेशन में कहते नहीं कि हमनी के अपना भाषा के लेके गौरव बोध होखल जरूरी बटे, जना के सख्त अभाव। अच्छा बताइए, जब डॉक्टर मुन्ना पांडे के गांव के याद आवेला तो का करेला? हम लिखेला गांव के हमरा
बहुत शानदार मेमोयर बा हमरा गांव के कई गो किरदार लोग के ऊपर हम लगातार लिखले बनी फेसबुक पर भी, किताब के शक्ल में ही बना रहल बनी वाया गोपालगंज करके। जैसे हमरा के यहाँ के साहेबजान मिस्त्री, रामायण बारी, रमजान रिक्शा वाला, मड़ई रिक्शा वाला, छोट छोट किरदारन पर हम खूब लिखले बनी। तो याद का मतलब लिख के ऑब्वियसली हम तो दर्ज करब ना, हमार लइका आवेला जनरेशन हमार कैसे जानी कि गांव के रूट का रहे हमार। तो वही भाषा में, वही हिंदी मिश्रित भोजपुरी मिश्रित जबान में लिखिला हम। और ओकरा बाद फिर जो ट्रेडिशन में गीत सब मिलल बा, जैसे हम सुशांत अस्थाना का फॉलो करीला। सुशांत अस्थाना के जो फोक के उनकर अपन संस्कार गीतन के थी बा, एगो पूरा सीरीज बा, ओके हम सुनीला। तो हमरा तो यादे ना रहे मटकोर के गीत का होला, लेकिन जब हम सुशांत के सुननी लॉकडाउन में कहवा के पियर माटी, तब हमरा पूरा याद बा मटकोर गीत के हो मेहरारू भले ना गावे हम गा देब। तो हम दरअसल जब याद आवे के कई गो रीजन हो सकेला, नॉस्टैल्जिया तो हमेशा एगो थी है ना, ट्रेवल पॉइंट यादाश्त के। तो हमनी के ये शहर में रह के बिना केहू के इनवाइट कैले अगर हम छठ में नहीं गई, तो चाहे हम देहरादून रही, चाहे रांची रही, बॉम्बे रही, चाहे हम दिल्ली रही, तो हम घाट पर तो पहुंचे जानी ना, गोड़ अपने आप भोरे भोरे घाट पर ले जाला, चल जाला। तो इहे तो याद बा, खींच के ले जाला कि कुछ बा रह गइल, आ कहीं कहीं कोर तनिया सा आके भीज जाला कि यार गांव में ऐसा हो। अच्छा, भोजपुरी फिल्म और संगीत के दिशा दशा पर मुन्ना पांडे जी का टिप्पणी करब। बदली, बहुत जल्दी बदली, कैसे कि धीरे धीरे जितनी चेंज भइल शुरू भइल बा माहौल, आ जितनी नया किस्म के मेकर्स आवत लो सामने, इंटरेस्ट जागल बटे लोग के, वो जल्दी बदली। हम पिछला से बहुत निराश बनी, 2 गो फेस के भोजपुरी बहुत शानदार उभार रहल, ओकरा बाद सीधे आके मुंह के बल गिरल। हाँ, पूरा गिरल बा। केहू ऑडियंस खत्म, सिंगल स्क्रीन थिएटर खत्म, केहू परिवार वाला जात नहीं के देखे ना। तो पहले सूचना प्रसारण मंत्रालय स्टेट वाला लोग जन बा हाथ से चले वाला प्रोजेक्शन, हमरा बचपन के याद बा, देवाल पर प्रोजेक्ट करे लोग, हमनी के गंगा किनारे मोरा गांव से लेके भैया दूजा तमाम फिल्म मुझे देख ले बनी सन, गंगा जैसन भौजी हमार, गंगा जैसन माई हमार, घर परिवार टाइप के फिल्म। भोजपुरी के जो लैंडस्केप बना सिनेमा से गायब, लैंडस्केप लौटी अपने आप ठीक हो जाए। अच्छा, भोजपुरी लेखकन और कलाकारन खातिर मुख्य संघर्ष आज के समय में का बा? छपे के प्रकाशन मिलत, कलाकारन के स्टेज के आज बहुत खराब बात हम कहे जाता नहीं, आधा से अधिक कलाकारन के उनकर कास्ट सिस्टम अगर सपोर्ट ना करे तो ओकरा के दूसर क्यों ना बुलावेला। ठीक बा, यही तरी पब्लिशर के बा, पाठक के कमी बा। अगर सर्वभाषा ट्रस्ट मान ली केशव मोहन पांडे अगर चलाओ तरन, तो भाई खरीदे वाला भी तो चाहिए ना, खरीदार भी चाहिए। ये इन्वेस्टमेंट वाला मामला बा, बिजनेस के मामला बा, कैसे हुई? ठीक बा ना, तो वही से ये सब देखल जरूरी बा। अच्छा, रउआ अनुसार का भोजपुरी में कास्टिज्म बा कि हमने के यूपी बिहार में कास्टिज्म बा? पूरा देश में बा, पूरा देश में बा। खासकर जैसे हमने के लौकत ज्यादा बा, कैसे थोथा चना बाजे घाना वाला बात बा, जहाँ हर जगह बा देश में, और बड़ा कम एथी बा, एकदम कम का कहल ओकरा के, एकदम कॉन्सेप्चुअलाइज बा, कॉम्पैक्ट बा एकदम, आ हिडन भी लोग कई बार दिखेला ना, अंडर करंट बा। लेकिन बिहार यूपी में खुलेआम दिखेला, गाना के तौर पर बाहर निकाल देते, आधा से अधिक लेबर कल्चर वाला आदमी है सर, कल्चरल लेबर कहीं चाहे इतनी लेबर कहीं, तो पूरा लेबर में मामला का बा कि वो पूरा बातचीत ऐसा ही कर लेसन कि बताओ शुरू करें लोग, भाई फलाने जी का बेटा हूँ, पटक के चुमा लेता हूँ, टाइप का गाना होता है। पता चली कि अच्छा भूमिहार जी का हूँ, तो फिर पंडित पाणी जी का हूँ, फिर हरिजन जी का हूँ, फिर का नाम बटे वो शुरू हो जाये वर्मा जी का बेटा हूँ, फलाना चिलाना। हमनी के इतना उथला बनी सन कि हमनी के अपन मवाद, अपन जख्म खुदे देखाओ फिर आई बा, ये तो एग्जिस्ट करेला। लेकिन जब तक धीर छिर विवेकी होकर निरपेक्ष होकर भाषा के प्रति प्रेम ना आई, तब तक कुछ भइल मुश्किल। अच्छा, शिक्षा नीति में स्थानीय आंचलिक भाषा के महत्व के रउआ माने कैसे करे के परिभाषित? बहुत जरूरी बा, और नेशनल एजुकेशन पॉलिसी जो आइल बा एनईपी में तो बाकायदा 5वीं तक के शिक्षा मातृभाषा में बा। अब देखिए हो जाएगा संघर्ष बा, भोजपुरी हिंदी के खिलाफ अगर खड़ा बिया, तो हमने यहाँ के भोजपुरी के बहाली कितना होता। आरा में टीचर के सीट खाली बा, आरा से पीएचडी होता, लेकिन बहाली नहीं होता प्रोफेसरन के। तब नीचे के लेवल से लेकर ऊपर तक तो ये वाला जो गैप बना, विरोधाभास बना, एकरा के जल भरल ना जाई, तब तक माने वही बात, ईमानदार कोशिश का समस्या बा। अच्छा, मुन्ना पांडे जी के माने यहाँ दिल्ली में रहता नहीं, तो लिट्टी चोखा, दाल भात कि छोला भटूरा नान पनीर
देखें लिट्टी चोखा तो हम सीजनल वाला है, अभी अच्छा। बरसात के मौसम बा अच्छा, अभी तो चल शाम के तो बढ़िया बा, हम्म, जाड़ा आई ठीक बा, दोस्त यार के साथ बैठकी हुई, लिट्टी चोखा चली, दाल भात भुजिया तो ऑल टाइम, दाल भात चोखा ऑल टाइम, हमेशा दाल भात तीसी अदौरी ये सब तो चलबे करी, वो फूड मिल जाए तो जन्नत वगैरह से बढ़िया कुछ है ही नहीं। बस वो चाहे। हाँ हाँ, अरे असल बा ना, हाँ, हम हैं भोजपुरिया ठीक बा, हम्म, और असल का बा कि हमनी के साथे मांस के भीतर नस नाम के जोन चीज बना में खून के साथे साथे अपने कल्चर अपने खून ड्रिप बा। तो जले नाश्ता में तो साँझ के समय चिवड़ा घुगनी ना खाइल जावा, चाय ना पील जाओ, तो लागेला कि केहू दे दे, अगर केहू के जाइल जाओ कह दो कि मटर वाला हाँ, मटर वाला। छीमी वाला घुगनी आ चिवड़ा केहू जाड़ा में दे दे तो बुझाई कि अमृत अमृत फैल हो बकरा आगे काहे आदमी एकरा बाद आदमी खाली एको काम ना कर सकता, अब मौतो आ जाए तो कोनो फर्क नहीं पड़ता। ठीक बा, यही तरह से चना के सत्ती हम रोज एहू जा कॉलेज में भी आरा के हमार बड़े पियो नहीं जा अच्छा, ओझा जी उपेंद्र ओझा, उनका पता बा कि सर के 2 गिलास एकदम टाइट घोरुआ चना के सतुआ प्याज आई थी काला जीरा बुरक कर के दे के काला नमक के साथ वो लिया के दे दलन, तो ई फूड में तो हमारा शामिल बा। हम तो जितना बचावे की कोशिश करनी कि ई बाच जाओ तनी ऐसा, ओकरा के पास ऑन करे की भी कोशिश करेनी। जैसे हमरा बेटा से 10 साल के बाद तो ओकरा से केहू पूछे कि का खइबा तो ऊपर से कदी दाल भात भुजिया खा, तो इतना तो बटले बा कि हमने कइल जाए। अब पापड़ तिलौरी खिचड़ी केहू सामान्य खिला सकता तो हमने के दिक्कत है भाई, खिचड़ी के 4 यार घी फिर घी का कह घी पापड़ और समथिंग अचार करके रहा, घी चोखा दही दही अचार, हाँ ऐसा कुछ बा। हाँ अच्छा, साहित्यिक मंच सेमिनार हम्म। अकादमी के माध्यम से हम्म। भोजपुरी में कितना बदलाव देखा बहुत इफेक्टिव, अभी कितना देखा बहुत इफेक्टिव अकेडमी के खास तौर पे हम तो ये देखना हम फेस करनी कि भोजपुरी मैथिली अकेडमी के हम मेंबर रहल बनी, वो जात हमनी के कई गो प्रोजेक्ट है निशन लोग के, कई जाने के प्रोजेक्ट, बाद में वो लोग के सारा शिकायत वो एकेडमी से जो 80 लाख के रहे नीरज पाठक जी उपाध्यक्ष रहे, मिथिला के हालांकि रहलन, लेकिन वो बहुत सपोर्ट कैले हैं और बहुत नया नया लेखन के टैलेंट हो जाए निकल गए। अकेडमी के सरकारी पुरस्कार बहुत जरूरी, राजाश्रय रही तो कला साहित्य बाची, तो सामान्य अपना कोशिश से नहीं बात सकत, हमनी के अपन इन्वेस्ट करे बा इंटरेस्ट के। दूसरा का बाकी हमनी को जब बहुत काम कैनी जा, नया लोग बहुत सारा निकलल, लेकिन दिक्कत का बाकी स्टेट जहाँ की भाषा है वो दोनों स्टेट में एकेडमी काम नहीं करते। एगो सक्रिय बा दिल्ली के मैथिली भोजपुरी एकेडमी के बाद मध्य प्रदेश में, लेकिन वो भोजपुरी स्टेट ना है, ठीक बा ना। पटना वाला बर्बाद, यूपी में गायबे बा। मने रहुआ मने कहे का मतलब ये बा कि सरकारी आश्रय चाहिए, राजाश्रय बिना कला संस्कृति के संगीत के प्रिजर्व नहीं कर जा सकता, उन्नति नहीं हो सकता ना, ना वो चाहिए हमनी के। अच्छा, भोजपुरी समाज के प्रतिष्ठा के बढ़ावे खातिर राउर व्यक्तिगत सबसे प्यारा प्रयास अभी तक ले कौन रहे? देखिए हम अपना मुँह मिठू ना बना, तो लेकिन एगो चीज बताओ तनी, हम एगो उदाहरण देता एकेडमी में हम रहनी। अच्छा, एकेडमी के में खास तरीका के परिवारवाद, बाबूजी चाचा भतीजा बेटा, ना तो फलाना दुबे चौबे पांडे तिवारी चलता है। नीरज पाठक के हमारे एगो आइडिया लागल, हमारे बहुत अच्छा मित्र रहलन, तो हमनी के अधिकार रहे, हमनी कनीसन का संवैधानिक प्रावधान कर दीजा। अच्छा, 5 गो है जा, 5-10 गो अगर कभी आवता रहे, एगो माने मोटा मोटी संख्या, तो एगो ओकरा बाद के जो 5 गो सीट हुई ओमे महिला एगो अनिवार्यता, एगो दलित, एगो ओबीसी, एगो एसटी, एगो मुस्लिम, 5 गो हो गई। आई हमनी का प्रैक्टिस 4 बार कनीसन 2 साल के टर्म में 4 बार, मने नयापन के एकदम में एथिक नहीं। असल बात पका कि हमारा बिरादरी के नहीं खन, हमारा धर्म के नहीं खन, हमारा इलाका के नहीं खन, हमारा जिला के नहीं खन, हमारा गांव के नहीं खन, तो हम सपोर्ट ना करें। ये बात ठीक बा ना। आधा कलाकारन के तो मर्द मेहरारू प्रमोशन चलता, आधा साहित्यकार लोग बाप बेटा के रिलेशन चलता, एकरा अलावा लोग बात कर लो, अब बाप बेटा के छुपावे खातिर का करी लोग कास्ट वाला सिस्टम के, तू फलाना कास्ट हम फलाना कास्ट, तो भोजपुरी के समस्या एजा आके शुरू हो जाला। अच्छा, हिंदी और भोजपुरी के संबंध में दोनों के बीच संवाद और अंतर कितना मने बुझाता? पहिलका बात एगो समझे के पड़ी कि हिंदी के बोली ना है भोजपुरी, भोजपुरी स्वतंत्र भाषा है, हर भाषा राष्ट्रीय भाषा। दूसर का बात बा कि जो समझे के बात बा कि जौन एगो पूरा कुनबा बा जो भोजपुरी के दुश्मन बताओ था हिंदी के, कि बिल्कुल फ्रॉड अवधारणा बा, बिल्कुल भ्रामक। जब भाषा के आधार पर राज्य के निर्माण होता रहे तो भोजपुरी लोग हिंदी के साथ खड़ा भेल, काहे से कि कहीं ना कहीं एगो स्टेट ऑफ माइंड में रहे कि देश के सबसे बड़ा भूभाग के जोड़े वाला एगो हिंदी हो सके संपर्क भाषा के तौर पे। तो उ कहानी के हमनी के जानते रही जाता, हमनी के बहुत ईमानदारी से ओकरा साथे गनी, लेकिन ओकर नुकसान का भइल? नुकसान भइल कि हमनी के बाद में कहे लागल गइल
कि कहो कि तुम्हारी मातृभाषा हिंदी है। हिंदी है, हाँ। भाई मेरी हमने हमार माई फटहाल लुगरी में होके, हमार मौसी सपोज अंबानी के पतो होखस, लेकिन कहे वाला बात ये बा कि एक कारण से कि मौसी अंबानी या टाटा बिरला के यहाँ के हई, ऐसे हम अपना माई के छोड़ ना दे। नहीं तो कबो ना हो सके। ठीक। और दूसर का बात जौन ग्रियर्सन बात कहले ओकरा के हर भोजपुरिया के जाने के यहाँ गौरव बोध से भर जाए अपना भाषा के प्रति कि वो हिंदी के खिलाफ हमने नहीं सन, हिंदी के लोग हमने का अपन खिलाफ काउंट कर। भाई ग्रियर्सन वाली भाषा रहे कि रेनेसा में जौन काम बंगाली लोग कलम से कैलस, भोजपुरी अपना लाठी के जोर से कैलस। और दूसर का एक बहुत जरूरी बात और बा कि हमनी के अगर हिंदी का शत्रु रहती जा तो 10 जगह हिंदी के खिलाफ नारा लागल रही, एक भोजपुरी आदमी बतावल जाए कि जे एथी कैले होके कब्बो नहीं कैले। ठीक बना। भोजपुरी के साथ अच्छा बात यह बा कि हमनी का बहुत उदार है, जी आवेला एक्सेप्ट कर लेनी जा। ठीक बा। हिंदी के खिलाफ कुछ नहीं है, हिंदी के कुछ अक्षर लोग रच रहा बा। भाई केदारनाथ सिंह के कविता बा ना कि हिंदी मेरा देश है, भोजपुरी मेरा घर। देश से निकलता हूँ तो घर चला जाता हूँ, घर से निकलता हूँ तो देश में आ जाता हूँ। ये कविता लबुलुआ भी है बा खतरे का जे। और देखिए पिछले 60 सालों से मैं दोनों को तलाश रहा हूँ। यह वाला संबंध चाहिए। नेपाली विदेशी भाषा, अंग्रेजी विदेशी भाषा, और देश के और राष्ट्रीय भाषा के हम ना कहब। छोट पॉकेट के बालू जन की भोजपुरी के 2 जिला के बराबर 3 जिला के सब जन 8वीं अनुसूची में बालू। अब भोजपुरी के लोग का केलस अभी तक ले कोनो। हाँ, तो फिर हमनी के शत्रु नहीं सन, शत्रु रउआ गिनतनी सौतेला व्यवहार हमनी के झलते देश भीतर देश बनावे कोशिश करतनी रउआ इन द नेम ऑफ भोजपुरी हिंदी। अच्छा, साहित्यिक रंगमंच के अलावा रो कौन क्षेत्र में भोजपुरी के भविष्य देखा तनी कि उज्जवल हो सकेला? सिनेमा, मीडिया, थिएटर, ये सब बा। मतलब हमरा बुझाता कि जब तक जाई ना भोजपुरी के। हाँ बिल्कुल। व्यक्तिगत जीवन में मुन्ना पांडे जे कहती भोजपुरिया माटी के कोनो ऐसा याद जौना से कि वहाँ के वो समय माने अभी भी गर्व के एथी महसूस करत हो कि अनुभूति कि हाँ भाई हाँ। हम कहीं नहीं ओकरा से हमरा अभी ले गर्व। हम अपना माटी के एगो बहुत अच्छा चीज बताते हैं। हमरा के यहाँ अभी राखी बीतल है, राखी के दिने सांझी का अखाड़ा निकलेला। अब वो अखाड़ा में गोपालगंज में अखाड़ा निकलेला, टाउन के बात करता नहीं, बाकी अलग अलग पॉकेट में अलग अलग टाइम पर। तो वो अखाड़ा में मुसलमान, वो अखाड़ा में हिंदू, लाठी भाजे वाला एक्सपर्ट लोग लाठी भाजे। ठीक बा। हमारा क्या गांव के हमारे गांव जो ना लतरी मियाँ लाठी भाजे सो हिंदू सोच के थोड़ी आवस। तो प्रदर्शन रहे आर्ट के, वो महावीरी अखाड़ा रहे। यही तरह से हम अपना क्या पर्सनल एगो एक्सपीरियंस बताओ तनी। हमनी के जौन गर्व के भाषा हम हमेशा कहिला कि अब देश के मूल कैरेक्टर भोजपुरी में बा और कहीं हम ना लोकल। हमरा ओमे कहानी बा कि महावीरी अखाड़ा के अलावा हमारा खुद घर में जब बहन के तबीयत खराब भइल तो किताबुद्दीन चारले कबड्डी में गाँव में भइल, पापा जी के दोस्त कहलन कि तजिया रखब तो शायद ठीक हो जाए। तो 2 साल हमनी के सारू भाई तजिया घुमैनी जा अपना कंधा पर लेके। तो भोजपुरिया पूरा माटी में वो तरीका के गौरवबोध हमरा बा कि जौन जीवन में हम एकरा के काउंट करीला कि हमरा ई चीज मिलल जैसे हम केहू से सामाजिक तौर पे नफरते ना कर सकेला। छठ में निजामुद्दीन चाचा के माई नूर दादा के मेहरारू, नूर दादी कहे छन हमनी को के, नूर दादी छठ के व्रत के लिए तो कहस कि निजामुद्दीन हमार छठी माई के दियाला आ हमनी के बाकायदा रोट खाए जाई सन। हां, तो ई सब कल्चर में रहल बा जौन हिंदू मुस्लिम संस्कृति भारत के जौन पूरा समन्वय वाला संस्कृति बा। हमनी के भोजपुरी माटी में इतना रचल बसल बा कि भारत भर के लोग के एक से सीखे के चाहिए। अच्छा, देश के कोना कोना में जितना भोजपुरिया अभी हाँ नया लड़का बाड़े और पढ़त लिखत रहे, उनकरा खातिर मुन्ना पांडे जी का संदेश दियल चाह? यह कहे कि अपना भाषा के लेके खाली एगो गौरवबोध के पैदा करी जैसे दूसर भाषा वाला लोग करेला। दूसर का बात ये गौरवबोध के अलावा सबसे जरूरी जो काम बा कि बोलल शुरू करी और अच्छा संगीत अच्छा साहित्य आपन वाला पढ़ल शुरू करी और बताई लोग के कि दरअसल भोजपुरी के जो स्टीरियोटाइप बनल बा वो भोजपुरी ना। अच्छा, अंत में भोजपुरी अस्मिता खातिर राहुल कोनो ऐसा सपना जौन मन में बसैले हो कि 8 शेड्यूल मिल जाओ बस 8 शेड्यूल मिल जाओ जे हिंदी सिनेमा में भोजपुरी के रिप्रेजेंट करता, तमीजदार भोजपुरी लैंडस्केप वाला कल्चर वाला सिनेमा बनावे में खुद के भी योगदान कर जे बड़ लोग सूची में ये 2 चीज बा जो चाहत नहीं कि हम मरे से पहले देखी। हाँ, तो चलत
केहू खास बा के दर्शकन खातिर मुन्ना पांडे जी के कोनो संदेश? तो बहुत अच्छा काम करा तानी। हम चाहेम कि जे भी ये कार्यक्रम के देखेला एकरा के सब्सक्राइब भी करे, आ एकरा के फॉलो भी करे, स्प्रेड भी करे, आ वो पूरा वो समाज में जाए, चाहे भोजपुरी अंचल में पूरा जो 16 देश में काउंट कर ले जाके हमने पर्सनल बनी जा, वो सब जगह पहुंचे कंटेंट के, कैसे कि बातचीत कईल जरूरी बा, हमने के बातें कल तक छोड़ देले बनेगा। धन्यवाद।